के लग चुके हैं चंदा मामा। अभी तक के दिलेश साहू ला एक्शन स्टार के नाम से जाने जात रहिस हे, लेकिन अब एक अउ नाम जुड़ चुके हे। का नाम? Emotion star. ओकर जो फीलिंग्स यहाँ पे दिखत हे, जेन सिचुएशन में जो वो डायलॉग बोलथे, जेन वो ह ममा जो अपन किरदार निभाथे, जब भांचा बर जब रोना रहिथे, तरस आना रहिथे, ओकर बर मया दुलार करना रहिथे, तब जाके जो ओकर इमोशन झलकथे, जो एक्टिंग दिखथे, वो ये फिल्म में दिखत हे। और कहीं ना कहीं एकर मेहनत के फल हरे जो आज एक्टिंग दिखत हवय। और इकर मन के वर्कशॉप जो चलत रहिस, तेमा कहीं ना कहीं वो चीज़ ह निखर के भी बहुत कुछ आए। तो हम सबसे पहले स्वागत करते हैं दिलेश भैया के। सर, स्वागत है। जय जोहार, सब और बधाई हो आप ला। नहीं, धन्यवाद। चंदा मामा फाइनली लग गे। लग चुके हैं। दर्शक से अपील करबो, बहुत कुछ बात तो बहुत कुछ कर रहे हम, लेकिन अब सिर्फ अपील एक करबो हमन और एक डायलॉग सुनना चाहबो। मैं छत्तीसगढ़ के सबो दर्शक ले यही बोलहूँ कि चंदा मामा लगभग छत्तीसगढ़ के सबो सिनेमा हॉल में लग चुके हैं और कहानी लेके बोलहूँ कि ममा और भांचा के जो कहानी है, जेला हमन भांचा और ममा के जो रिश्ता में जो संबंध रहिथे, तेला कहीं ना कहीं नंदावत हे। जी, जी। वो चीज ये फिल्म में फिर जस्ट कुछ अलग दिखाए, उभारे के कोशिश करे हन। और ये कहानी लिखे बड़े भैया मोहित साहू जी, बहुत प्यारा कहानी लिखे। और मैं तो मोहित भैया ला बहुत बहुत धन्यवाद बोलूँ कि एक ऐसन कहानी में मोला काम करे के मौका दिस, जो चंदा मामा। यकीनन मैं अभी तक के मोर फिल्म में एक तरफ और ये चंदा मामा एक तरफ। एक तरफ। बिल्कुल, मैं एकदम हर एक सीन, हर एक मोमेंट, एक एक चीज मैं जिए हूँ ये फिल्म में। आज वो हमर दर्शक जो पब्लिक ला पसंद आवत हे वो चीज़ें, तो कहीं ना कहीं वो मोर जो मेहनत, वो मेहनत जो करे हूँ आज वो सफल हो गे। तो मोला बहुत खुशी घलोक हे। जी, जी। और मैं सबो हमर दर्शक ला यही अपील करहूँ कि आप मन जरूर ये फिल्म ला देखो, सह परिवार अपन। जी। आप एक चीज डायलॉग हमें सुनना चाहबो, एमा के कौन सा फेवरेट डायलॉग? और एक जो सोजा सोजा बेटा वाला है, ओमा कहीं ना कहीं सब जतना देखने वाला वाला रुला दे रहिस होबे। हाँ। कमाल का एक्टिंग आपके रहिस होबे। लोरी जो गाना है। लोरी जो गाना है। ये लोरी जो गाना है और एक माता गढ़ के गाना है जो चंडी माता के जो पद यात्रा जब जाथे वो, हाँ, पैदल जाथे। वो वाला गाना है। जी। डायलॉग हमन ओला सुनना चाहबो जो ना एक बार। हाँ, एक छोटे से एक छोटे से डायलॉग है। बिल्कुल, बिल्कुल, और मैं बताता हूँ। भांचा ला बोलथे, भांचा ला बोलथे, भांचा, मोला आशीर्वाद दे दे कि तोर हर सपना मैं पूरा कर सकूँ। तो बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुभकामनाएं। और बड़े भैया घलो पहुंच गए, तो ओकर स्वागत करते हैं। बिल्कुल, बिल्कुल। धन्यवाद। धन्यवाद। तो ओती देखो, मोहित भैया पहुंच चुके हवय और पूरा फिल्म के बाद पहुंचे भैया और देख सकत हो मुलाकात करत हवय। ये लो, हटा लो। संगवारी हो, मोर साथ में धाकड़ बल्लेबाज नहीं कहूँ, धाकड़ कलाकार कहूँ। और चंदा मामा में ऐसे आँखी ल नटेर नटेर के जो हीरो है और हीरो के जो फैमिली मेंबर है, वो मन ला पूरा डराए के कोशिश करे है, लेकिन हमन ला भी डराए के कोशिश करत रहिस हवय, लेकिन हम नहीं डरेन, हम नहीं कहे नहीं डरबा। तो शुरू करथन, हमर साथ में जीत शर्मा जी है, चंदा मामा फिल्म में बहुत ही बेहतरीन किरदार निभाए। सर, स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद नरेश भाई। आज आपके फिल्म लग गे तो बहुत बहुत बधाई हो। जी, जी। और का कहना चाहू ये फिल्म के बारे में? एक अलग किरदार में, और पहली बार हमन देखत हन कि छत्तीसगढ़ी में छत्तीसगढ़ी और भोजपुरी वाले दोनों मिल के विलन और हीरो अलग अलग धमाल मचावत हैं। धमाल मचावत हैं। मगर मैं एक ही चीज बोलना चाहता हूँ कि जैसे आज फिल्म लगे है, जी। और फिल्म लगे तो एक अलग वैसे ही खुशी होथे कि आज फिल्म रिलीज होए और फिल्म रिलीज होए के बाद भीड़ देखे के और मजा आ जाथे। जी, ऐसने और जतका प्यार मिलथे जनता के कि कैसे फिल्म बने का। और तकरीबन मैं एक चीज जरूर बोलना चाहता हूँ कि ये टाइम, मतलब, जो हमेशा जो जनता की शिकायत रहिस हे जी, जी, जी। कि कुछ अलग फिल्म बनाना है, कुछ अलग स्टोरी लाओ, कुछ अलग स्टोरी लाओ। जी। अब वो फिल्म वाकई ये अलग है। हमेशा वो लव स्टोरी हीरो हीरोइन वाले नहीं रहे, नहीं रहे। एमा मामा भांचा वाले प्यार मामा है। भांचा, जी। कि मामा भांचा के प्यार का होथे। जी, जी। जैसने हमेशा बोला जाता है ना कि भाई माँ में डबल माँ लगे। हाँ, माँ एक शब्द है, तो मामा में डबल शब्द है। तो माँ जतका प्यार करथे, ओकर से डबल कौन करथे? जी, मामा। मामा करथे। हाँ। तो ये फिल्म में आप लोग जरूर देखे बर मिली। और दिलेश जो है, एमा इतना शानदार, मतलब, एक्ट करे है। और अभी तक आप मन हमेशा देखे हो कि भाई वो एक्शन स्टार रहिस हे। जी, जी, जी। एमा एक्शन भी है, जी, जी। मगर ओकर बाद में अभी, हाँ, मैं एक चीज बोलना चाहता हूँ कि जतका ये फिल्म में वर्सेटाइल जो एक्ट करे है, जी। जतका, मतलब, अलग वेरिएशंस दिखे, वो दिलेश के आज तक फिल्म के सबसे बेस्ट परफॉर्मेंस मैं अपने तरफ से रेटेड करता हूँ कि कुछ अलग करे, जो हमेशा शिकायत रहिस हे, वो क्लियर हो गए हैं। जी, जी, जी। तो मैं ये चीज़ बोलना चाहता हूँ कि बहुत शानदार फिल्म बने हे और मैं एक भोजपुरी के कैरेक्टर करे हूँ, मतलब भोजपुरी कैरेक्टर करे हूँ, बिहारी आदमी के, इंसान के कैरेक्टर करे हूँ। मतलब फिल्म में मैसेज भी है। जैसे आप मन देखो कि फर्स्ट हाफ में भाई बहनी के प्यार, मतलब जो हमारा कल्चर है, छत्तीसगढ़ के जो कल्चर है कि भाई बहनी कतका प्यार रहिथे, वो प्यार भी दिखही। बहन ले कैसे तकलीफ से पालथे, कैसे बड़ा करथे, वहाँ पे भी माँ, वहाँ पे भी माँ के फर्ज निभाथे, एक बड़े भाई के फर्ज निभाथे। ओकर बाद फिर भांचा के, फिर कैसे पालथे, कैसे दिक्कत आथे, का नहीं आथे, का चीजें होथे, वो सब चीजें एमा भी है। और ओकर बाद मैं जो बिहारी कैरेक्टर करे हूँ, तो एमा भी एक चीज, अच्छा चीज मैसेज है। मैसेज है कि भाई जो हमन परदेसिया मन वाले बात करथन हमेशा, ये परदेसिया ऐसे वैसे करके अपन बोल देथन, ये चीज दोनों के बीच में जो बहुत बड़े दूरी है। मैं आज चीज बोलना चाहता हूँ, छत्तीसगढ़ में भले अब ऐसने हो गए कि 90% भाई अच्छा हो गए, मगर 10% अभी भी कुछ परदेसिया मन ऐसे है जो ऐसे करथे। मगर ओकर बाद भी छत्तीसगढ़ फिल्म में, अभी इस फिल्म में का दिखाया गया है कि ये फिल्म में कि छत्तीसगढ़ की जनता जो है कतका प्यार करथे परदेसिया मन ला भी, वो भी मैसेज दिखही। वो भी मैसेज है, जी। है ना, कि कतका प्यार करथे ओला और कतका मया देथे और मेहनत करके ओला कतका आगे बढ़ाथे। वो छत्तीसगढ़ के जनता से ही वो आगे बढ़े हैं। जी, जी। जो मेहनत करके, सब कुछ करके, वो तो आए, पैसा लगाए, अलग बात है, मगर आए के बाद, मेहनत करे के बाद एक एक रुपया की जो कीमत ओला बढ़ाए हैं, वो छत्तीसगढ़ी बढ़ाए है। एक तरह से छत्तीसगढ़िया सबले बढ़िया है। ओकरे सेती कहलाथे। जी, गीत संगीत की अगर बात करी तो कैसे आप ला लगे? मैं तो एक ही चीज बोलना चाहता हूँ कि अभी तक के मैं जतका फिल्म देखता हूँ, ये फिल्म के पूरा के पूरा गाना सिचुएशनल है। कहीं आप ला नहीं लगे कि यहाँ जबरदस्ती भर दे। गाना तो जबरदस्ती नहीं लगे। जबरदस्ती कहीं भर दे, भले गाना बहुत ज्यादा है, मगर कहीं नहीं लगेगी कि गाना यहाँ जबरदस्ती भर दे। हर चीज आथे वहाँ पे, सिचुएशन बोलथे और वो वाकई यहाँ से आथे। और हर गाना जो है कर्णप्रिय है एकदम। तोशान मोनिका ने और सुनील भैया ने और विवेक शर्मा जी ने, मतलब सब ने जो मेहनत करे है, जी, जी। जो भाई मोनिका तोशान ने जो सोचे है, जो लिरिक्स सोचे है, जो कंपोजिशन है उनके, और ओकर बाद जो सिंगर में सुनील भैया के है, मोनिका के खुद है, तोशान के है, विवेक शर्मा जी के है, मतलब मैं सबो जन ला एक ही चीज बोलना चाहता हूँ, टॉप के काम करे है और गाना में दिखथे म्यूजिक। और हमेशा एक चीज और बोलना चाहता हूँ, शायद सबो जन भूल गए होही, मैं यहाँ भूले कि नहीं भूले हैं, बोले हैं कि नहीं बोले हैं। भाई, हमेशा मैं एक ही चीज बोलना चाहता हूँ कि जो हमारे भाई बैक स्टेज वाले हैं, जी, जी, जी। अरे स्पॉट बॉय से लेके हर चीज, ओकर बाद ए फिल्म के जो बीजीएम है, जी, जी। आप ला सुनने में मजा आही। जी, जी। कभी भी अटपटा, बोरिंग ऐसा कुछ नहीं है। कभी नहीं लगी। एकदम कमाल के। कमाल के लगी। और मनोहर यादव जी है। जी। और फिल्म पहली बार ऐसी लगी, कसावट दिखथे, एक सीन जबरदस्ती कहीं ऐसा नहीं लगथे कि ठूसे गए हैं या जबरदस्ती भरे गए हैं। तो वो और शानदार, ओकर बाद जो गौरांग त्रिवेदी जी हमारे एडिटर हैं, जी, जी। मतलब शानदार काम करे। और ओकर बाद आप भी एन माही के हमर साथी हो, संगी हो, और जतका आप मन प्रमोशन करथो भाई बैक स्टेज में, तो मैं आप लोग भी बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूँ एन माही टीम की तरफ से। और दूसरा ये चीज मैं बोलना चाहता हूँ कि मोहित भैया, जी। मतलब कमाल के कहानी, कमाल के सोच, रथ चलाने वाला या खेवैया कह दो। हाँ, सब कुछ। वो बोलो तो गाड़ी के इंजन है। इंजन है वो। अपन तो सब डब्बा है। जी, जी, जी। ठीक है, ओकर बाद अभिषेक सिंह के डायरेक्शन। जी। ये सबो जन के मतलब जो सोच, जो थॉट रहिस हे कि भोजपुरी कैसे करना है, जीत कर सकत है, कैरेक्टर हमेशा अलग अलग कुछ फिजिक लेके आथे, लुक लेके आथे, वे कुछ एक लुक्स में सोचता हूँ, मोला बहुत अच्छा लगिस हे, लुक अच्छा है, जी, जी, जी। मजा आइस हे काम करे में और बहुत शानदार। और एमा फिल्म में तो मैं जैसे बोलूँ कि जो भांचा के बचपन के रोल करे है, तो मोर छोटी गुड़िया जितांशी, जी, जी, जी। है ना, जो छोटा सा रोल करे, लोरी वोरी सुनाथों। ओकरो भी एंट्री हो गई किधर। ओकर भी एंट्री हो गई। ओकर बाद मोर मंझली गुड़िया भी है। अच्छा। मंझली गुड़िया कौन से, जो दिलेश की बहनी के रोल करे। के रोल करे, जी। और ओकर बाद मोर वाइफ भी है। हाँ, मास्टरिन बने हैं। मास्टरिन बने हैं। जो तो अपने लइका थोड़ा सा अलग दृष्टि से देखते हैं। एन माही के परिवार में जो हमेशा मतलब बड़े भैया हमार मतलब पिता तुल्य है, जी। हमेशा परिवार जैसे रखथे, तो ए फिल्म में मोर पूरा परिवार आ गए है। विद फैमिली है कहते हैं। मोर पूरा परिवार पारिवारिक फिल्म के साथ साथ विद फैमिली। विद फैमिली है। और मतलब ये फिल्म करे में ना, मैं नरेश भाई एक ही चीज बोलना चाहता हूँ, मैं आपसे भी एक चीज बोलना चाहता हूँ और जनता से भी बोलना चाहता हूँ कि भाई आप फिल्म जो जो यहाँ देखे हो जी। और फिल्म ला देखे हो, आप ले दिल ला छुए है, जी। तो छुए के बाद तो एक चीज जरूर करो कि हम ना भाई, आप जतका मेहनत करे, हम लोग सबो जन जतना मेहनत करे सोशल मीडिया में, ग्राउंड फ्लोर में जतका मेहनत करथे प्रमोशन में, वो सब कर डारे हैं। जी। मगर अब जो यहाँ से फिल्म देखे बर जनता जात है ना, तो मैं ओकर से बस यही निवेदन करना चाहता हूँ कि आप ला अच्छा लगे तो बाहर जाके माउथ पब्लिसिटी जरूर करो और जा जाके एक एक झन ला बताओ कि फिल्म बहुत अच्छा बने है, कुछ अलग बने है और दिल ला छू लिही। जो मामा भांचा होही ओकर दिल तो जरूर छूही। बिल्कुल। और पक्का छूही। तो ये जरूर फिल्म ला आप मन जाकर देखू और मया दुलार दू, प्यार दू, काबर के बहुत मेहनत करे हन सबो जन, जी। बहुत ज्यादा मेहनत करे हन, तो वो सब साकार हो। जी, बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, आप लोग पूरा समझ में आ गइस होही कि जीत शर्मा ह शुरुआत से अंतिम तक कितना मेहनत रहिथे, कितना कुछ अभी मेहनत एमा लगे हे, वो सारा चीज ला आप ला बता दे। तो आपके फर्ज ये है कि आप ये फिल्म ला जाके सिनेमा हॉल में देखना है। सर, बहुत बहुत शुभकामनाएं, बहुत बहुत धन्यवाद। Thank you. तो चलो, और एक आध कलाकार मन से गोठ बात करते हैं। हाँ। मुझे बहुत अच्छा लगा। भैया आते हैं तो गायब हो जाता है। तेरे अंदर है, तू बाहर आता है, समझ बात को। इंटरव्यू ले। फोटो देने की कोशिश कर रहा है।